वॾेरे सां शादी न कंदी न कंदीमांसि शादी। जेकॾहिं हू पंहिंजो ॾाढ ॾेखारे ऐं पैसो ख़र्च करे पोइ बि उन शादी न कंदी। सुहेल तूं सम्झी छो न थो? मां हिकु दफ़ो चयुमि न त मां हुन सां शादी न कंदमि। मां सिर्फ़ु तोसां शादी कंदमि। जेकॾहिं अहिड़ो वक़्तु आयो बि न त मां तोसां भॼी हलंदमि बसि न। ठीकु आहे हाणे मूंखे यकीन आयो त तूं मुंहिंजी आहे ऐं मुंहिंजी रहंदी। मां तोसां प्यार कयां थी, मां तोसां प्यार कयां थी। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोखे दिल ॾिनी आहे, तूं बि मूंखे ॾे। मुंहिंजे नेरनि मां ठाहे, मुंहिंजे नेरनि मां ठाहे मोहबत जो जाम पी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। तोखे पूरी इजाज़त मिठा, इजाज़त मिठा। भली कर दुनिया जा माण्हू कठा, तूं माण्हू कठा। ते दिल जो तोहफ़ो मूं तोखे ॾिनो, ते दिल जो तोहफ़ो मूं तोखे हथों खे लिखी ॾिनो। मुंहिंजे करे दुनिया में अॼु तूं बदनाम थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मुंहिंजी जान थी वञ, मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां तूं मुंहिंजी जान थी वञ। प्यार करण जी आ मौसम मिठा, मौसम मिठा। प्यार करण जी आ मौसम मिठा, मौसम मिठा। धार रही दे न एडी सजा, तूं एडी सजा। तोखे मासूम दिल जो कसम, तोखे मासूम दिल जो कसम थी तूं मुंहिंजो सनम। तूं सां गॾिजानी प्यारा, तूं सरेआम थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तुंहिंजी आहियां, ओ सुहिणा तोता मां सदके वञा, हाय सदके वञा। ओ सुहिणा तोता मां सदके वञा, हाय सदके वञा। पूरी हयाती मां तोसां हुजां, तोसां हुजां। ही ज़िंदगी मुंहिंजे तोसां शुरू, तोसां शुरू। ही ज़िंदगी मुंहिंजे तोसां शुरू ऐं ते तो ते ख़तम। तूं ई आगाज़ मुंहिंजो, तूं ई अंजाम थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तुंहिंजी आहियां, मां तुंहिंजी आहियां। मां तुंहिंजी आहियां, मां तुंहिंजी आहियां। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी, तूं मुंहिंजी जान थी वञ। मां तोसां प्यार कयां थी। मां चयो हलां। ॿियो हाल मुंहिंजा मुंबई भाइर चेहरा ई लथल अथव। जी केतिरो न वरियाम ऐं सुल्तान वारनि खे चयोसीं या कुकड़नि जी मेल न कयो। उन्हनि जे वॾनि खे चयोसीं त या कुकड़नि जी मेल न कयो, नेठू आहे कुकड़नि जी मेल कयूं। ॾाढो उन ते झेड़ो थियो, हिक ॿिए सां विढ़िया। अॼु त सच चवण जो दौर ई कोन्हे। मां त तव्हांखे घणो ई सम्झायो पर तव्हां मुंहिंजी ॿुधो काथे पिया। अॼुकल्ह त हर को ॾाढो थो पाण खे सम्झे।
हिणो त कोई सम्झे ई नथो न पाण खे। मूंखे त इहा अॻ में ख़बर हुई त जहिड़ो लाज़मी थींदो हिननि जे चवण सां कोई बि चुप कोन कंदो, पर मां तव्हांखे चवां पई त तव्हां मुंहिंजो चवणु वठो ई न पिया। हाणे त ख़बर पयव न, हिक हिक जे दर ते वञी वञी पंहिंजी जुतियूं ई घसाए छॾियूं हुयव। जेकॾहिं असां जुतियूं घसायूंसीं न त ॻोठ वारनि सां असां चङा ई पिया कयूं, कंहिंसां मदाई कोन पिया कयूं। असां त चऊं पिया त इहा मेल थींदी त जहिड़ो थींदो। असां हर हिक ॾे वियासीं त कुकड़नि जी मेल न थिए, असां हर हिक जी चङाईअ में हुयासीं, पर जे न मुड़िया हर को वञी पाण ॼाणी। छोटे तुंहिंजी कावड़ असां त जाइज़ आहे, तूं सही चयो। असां हर हिक जे दर ते वियासीं, कंहिं असांजो चवण ई न वरितो, अॻिते कंहिंखे सच चइबो ई न। इहो अॻ में सोचियो आहे न त ईअं कंहिंजे दरनि ते वञो आहे, छो अहिड़ो वक़्तु ॾिसो आहे। छॾे ॾियो हर कंहिंखे, हर को पाण वञी ॼाणे, पंहिंजा कम ॼाणनि। नादिया, अॼु खां पोइ न कंहिंखे चङाई चवंदासीं न कंहिंखे चङाई ॾसींदासीं, मरे या बचे असांजो हुन में छा करियो, हर को वञी पाण ॼाणे। सोटे छो परेशान आहीं? सोट ख़बर हूंदे बि मूंखां पुछा थो करी। सोटे ख़बर त आहे, पर इहा ख़बर न आहे त तूं कंहिंसां मोहबत करीं थी। जेकॾहिं तूं कंहिंसां मोहबत करीं थी त तूं मूंखे सची सची ॿुधाए, मां उन सां शादी तुंहिंजी ज़रूरु कराईंदुसि। सोट मां तोखे कीअं ॿुधायां, कहिड़े लफ़्ज़नि में ॿुधायां, पर ॿुधण खां सवाइ को चारो बि न आहे। छो जो पाणी हाणे सिर खां ऊचो थी वियो आहे। जेकॾहिं मां पंहिंजी ॻाल्हि ज़ुबान ते न आणींदमि त ग़लति फ़ैसिलो थी वेंदो। सोच मां सुहेल सां मोहबत कंदी आहियां, ऐं जंहिंसां मां फ़ोन ते ॻाल्हाईंदी हुयमि न उहो सुहेल ई आहे, ऐं मां सुहेल सां ई शादी करणु चाहियां थी। सुहेल? सुहेल इहो ॻोठ वारो आहे? सोट जे मुंहिंजी तो हुन सां शादी न कराई न त मां हीउ घर छॾे हली वेंदीमांइ। पहिरियों त मां चाचे खे सम्झाइण जी कोशिशि कंदुमि, पर जे न सम्झो त पोइ सोटे मां तुंहिंजी शादी कराईंदुमि सुहेल सां। सोट तूं इहो सम्झ त तूं मुंहिंजे मथां वॾो एहसान कयो आहे। सोट जी मुंहिंजी ज़िंदगी आहे न, त मां इहो तुंहिंजो एहसान ज़रूरु लाहींदसि। जेकॾहिं लाहे न सघियसि त ॻाईंदसि ज़रूरु। ठीकु आहे सोट। पोइ त तुंहिंजी वॾी महिरबानी, मूंखे हिन आज़ाब मां कढ सोट। बाबा अस्सलाम वालेकुम। नमस्ते। अस्सलाम वालेकुम। किसे आई? हाँ भाई। अच्छा। खैर। बाबा वडे हाशिम खान जो ताकत ना तो के खबर है? हाँ यार उन्हें भी डाटी लगी है। दोस्तों पानी वानी क्यों? पानी वो हलों था हलो वेव। काडेड़े निकरी पिया। हां खेलो पिया कुछ है। वडीर हाशिम खान जी उता काथे खबर थी बाबा? ई सामू वारो बंगलो जेको आहे। अच्छा हाणे वेठे वेठे को कलाम थी वने इंदो आहे कंगे को कलाम? हां कलाम इंदो आहे। वाह थी वने नंढड़ा वेठा कलाम ॿुधंदो वाह थी वने ये छोड़ा दई वञण वारा असारो होई गुज़ारो था असारो होई गुज़ारो था सन था प्यार सन वारा सुखीन तकिया था सन से छोड़ा दई वञण वारा सुखीन तकिया था सन से छोड़ा दई वञण वारा असारो होई गुज़ारो था
ज़ात प्यारनि जी कई तिन जी गुलामियां पकी ज़ात प्यारनि जी प्यारनि जी कई तिन जी गुलामियां पकिया ज़ात प्यारनि जी कई तिन जी गुलामियां ॾुखो पल पल गुज़रे थो ॾुखो पल पल गुज़रे थो सदा जुग जुग जीअण वारा सुम्हीन टकी अथा तन से विछोड़ा ॾेई वञण वारा सुम्हीन टकी अथा तन से अलाए छा खता थी वई अलाए छोर सी वेठा अलाए छोर सी वेठा अलाए छा खता थी वई अलाए छोर सी वेठा अलाए छा खता थी वई दुखन जी बात कातिल में न हूंदा रखण वारा सुम्हीन टकी अथा तन से विछोड़ा ॾेई वञण वारा सुम्हीन टकी अथा तन से सुख्या हूंदा सदा जीअंदा पोइ सागर शाह जिते हूंदा सुख्या हूंदा जिते हूंदा सुख्या हूंदा सदा जीअंदा पोइ सागर शाह जिते हूंदा सुख्या हूंदा सदा जीअंदा पोइ सागर शाह पीरीअ जो हुकम ॾियण सलमा पीरीअ जो हुकम ॾियण सलमा असां की वठण वारा सुम्हीन टकी अथा तन से विछोड़ा ॾेई वञण वारा असारोली गुज़ारूं था असारोली गुज़ारूं था ॾिसण था प्यार ॾिसण वारा सुम्हीन टकी अथा तन से विछोड़ा ॾेई वञण वारा सुम्हीन टकी अथा तन से ठीकु आहे पुट हाणे तव्हां वञो तव्हांजी महिरबानी ऐं तव्हांजो एहसान हाणे तव्हां पढ़ंदो आहीं हा ठीकु आहे पढ़ंदा कयो बाबा तव्हांजो नालो छा आहे यार तूं छॾ असांजे नाले खे हूंदी ज़िंदगी त असां तोसां ज़रूरु वरी हिते ई मिलंदासीं ओके चङो पुट कठे बाबा
थोड़ा सा ए जेड़ो अरे वरिया मा वारा अरे सुल्तान भी सुल्तान मुखे कुकड़े जी मिलते डाढा थक आया हाने पला सफा हाने पला वठंदमा वाह जो मोके तो नवी जाओ गोठे में ता गुंडागर्दी कई आ के समझो ही नथा कानून के समझो ही नथा तो कानून भी का छे होंदी आ इन दफे मां ता के छड्या तो बेर या गुंडागर्दी के वनी सब इनके लॉकअप करूं निकरो एकड़ा रे ने एकड़ा ओडे ने हेलो अरे वारे मपी तो हाने तो जा बाबा साईं छा थियो को जन देखारे नी दवा से बाबा न समझारा खैर खैर बाबा साईं स्टाफ छो थी आयो ये बुधायो त छा डिठो न कमदार एड़ी ते गाल कोनी था बस ने सोफे पर संग करड़ी गिलास करे असली दर्द में धाक निकले बाबा साईं इने किरडी खट गयो असली मुंजो तो न कोई घबराए छडियो बाबा बस अरे कमदार कमीना अरे तो फिर निभागा नको आहे काथे तुजो नको कपियो आमा बाबा सवेरे तमो दोंदो नको तो होयो बाबा नको तो आहे हे दिसो नको आ बाबा दिसो दिल सा बस हाने मथो न ऐं गाल बुध बाबा साईं एड़ा मां नबी पेश के हु न दिना ने जो बिना चाबी जे आसमान में पियो तो हलाई बाबा बाबा साईं ता भी पाजी हारे खोराक कयो असली ताकत जा केसु लखाओ बाबा किथे इए न थे जो कोर पारी ना थी ता के दर का बार धिका दे कडी करे दिल सा छा अरे मायू चंबा भी हंदू छा बाबा साईं मां अञा तवा के घट बुधायो आ अज तोर कंप्यूटर जे लगो पिया मायू बाबा लाए छा शादी कने कमदार भला देख भला मां जो वणा सा कुआर के केड़ो तो फोडिया बाबा छा दीदोस असली वणन सा वणी जोस तलाक हां अरे निभागा कमदार ई हावरी केड़ी गाल तो करे ना मावरे तलाक छोरी नु मास बाबा साईं तलाक न जोस वणन सा वणी बड़ी हथ वणी मथे ते रख जास न लांते कमदार मत असली अरे जी यो वणा त आखिर काडी वणा ये मुखी दो जलील थो करे जिन जो पुट होंदो सावन सा छा शर्त हो छोकरी न हुई पोपरी मां त दिसण सा बर्फ वांगुर गरियम बा एड़ा दीदार थया पो त वडा गाना गयासे जिथे पैर रख जा उते गुल पियो छटिया आगा पो त फेराए लाल फेरिए जा खणी उछले वाह में बा पो त गोता खाई बस कलमा भरे तोड़ पे तो आ यार आगा बस छा बुधाए बर्फ जो गंढो हुई बा हाणे जो वात पट जियो थी गालाए ने आगा इहा ई त छोकरी हुई नी भई हली इने त लाल फेरियूं ॾेई वाह में उछलियो बा एड़ो थिकोड़ नहीं जो ये समझ सिलसिलो अची वियो पो त सड़प पहुंची कयमि वाह में पर पो तारूं सलाह कयो कम पटे वियासीं
चाचा हे मां छा थो ॿुधां पुट महिराण खोले ॿुधाए छा थो तूं चवणु चाहीं? चाचा हे वरी तो छा कयो आहे? ससीअ संग ईअं ई वॾेरे ज़ालिम हाशिम ख़ान खे ॾेई आई, न कंहिंसां सलाह न को सवाब, ईअं ई ॾेई आई। हा ॾिनी आहे, पोइ तूं छा कंदे? थी मुंहिंजी आहे न, महाराज ख़ुशीअ सां ॾिनी आहे। हीअ त मां वॾेरे खे ॾिनी आहे न, पर जे मां कंहिं कारे चोर खे ॾियां न तॾहिं बि मुंहिंजी मर्ज़ी आहे न, मां उन जो पीउ आहियां। चाचा जेकॾहिं तुंहिंजी धीउ आहे त बसि तूं ईअं बाहि में उछलाए चईंसि, उहा असांजी बि सोट आहे। ऐं ॿुधी छॾ, इहो हरगिज़ मां करणु न ॾींदोमांइ। ॾिसूं त इन वॾेरे खे कीअं थो ससीअ जो संग ॾे। मां ॾिनी आहे वॾेरे खे छो कान? तूं मुंहिंजो वॾो न आहे जो तूं मूंखां पुछे थो, मुंहिंजी मर्ज़ी आहे। हेलो मां सुहेल थो ॻाल्हायां। तूं काथे? मां तयारु आहियां। ससुई मां तुंहिंजे इंतज़ार में बीठो आहियां, जल्दी कर निकिरण जी कर। ठीकु आहे, मां कोशिशि कयां थी हितां आस्ते आस्ते निकिरी अचां थी। तूं पंहिंजी फ़ोन बंदि न कजांइ। अचो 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 अचो। बापा साईं मूंखे नूर मिठे जो कसम आहे, सफ़ा तव्हां 16 सालनि जा था लॻो दिल सां। बस कंदार दुआ कर भला ॿियो ॾियाल वाल घोड़ो तयार आहे? बाबा साईं जीअं तव्हां तयारु आहियो न, घोड़ो बि ईअं तयारु लॻो पियो आहे, रुगो तव्हांजी देरि आहे बाबा। छोकिरी सोयरा भॼी इहो वरी छा थो चई? बोतार हित घोट लॻो पियो आहे, कुंवार वारी भॼी वई। इहो त थी नथो सघे। कंदार बस मां हलाए पोइ थी पाण मां हलाए। हा बाबा साईं, हा वञ वञ कुंवार खे वठी आ। हे पंकला गॾु मां पढ़ाई संभालां थो।
अॼु परेशान पियो लॻे अदी कुझु ॻाल्हि ई अहिड़ी आहे छो छा थियो आहे ख़ैर त आहे न जेको सोहेल आहे न पंहिंजे ॻोठ वारो चाचे नबी बख्श वारी छोकिरी ससुई आहे न उनखे भॼाए इहो छा थो चए ससुई सोहेल सां भॼी वई वाकई ससुई वीचारी सां बि वॾो नाहक पियो थिए पिणसि पुराणे वॾेरे सां पियो परणायसि पोइ वीचारी मजबूर थी छो न अहिड़ो क़दम खणंदी सुठो कयईं तमामु सुठो कयईं जो पंहिंजो घर वञी पाण वसायईं अदा इन में परेशान थियण जी त काई बि ॻाल्हि कान्हे का इहो अदी तूं बि सही थी चईं काॾे हिन ससुईअ जी उमिरि काॾे हुन वॾेरे कुराड़े जी उमिरि इहो नाहक त आहे न पर चाचो नबी बख्श लालच में अची करे इहो फ़ैसिलो करे वेठो आहे हाणे मुंहुं ॾिए त ख़बर पए न पर जेको हाणे ससुईअ क़दम खयो आहे इहो त ग़लति थियो न हाणे चाचो नबी बख्श कीअं ज़माने सां मुंहुं ॾींदो छा चवंदसि माण्हू सोटे जेको चवे थी न बिल्कुलु तूं सही थी चवे बसि छा पता चाचे नबी बख्श खे वॾा जहिड़ो फ़ैसिलो कंदा पोइ नंढा जो छा थींदो जेको थियणो हो सो थी वियो हाणे हुनखे छा कबो कहिड़ी चाचा पुट इहो जेको सोहेल छोकिरो न आहे ॻोठ जो इहो नबी बख्श जी धीउ खे भॼाए वियो आहे पुट तव्हांखे इहा ख़बर आहे या न अदा बाबे खे ॻाल्हि ॿुधायूं त सुठो आहे अदा बाबे खे उहो ई ख़बर पइजी वेंदी छो न बाबे खे सॼी हक़ीक़त करे ॿुधायूं पुट मूंखे छा था ॿुधायो मूंखां छा था लिकायो पुट जेको तव्हांखे मूंसां ॻाल्हाइणो आहे जेको बि चवणो अथव उहो मूंखे चई ॾियो असांखे ख़बर आहे त सोहेल ससुईअ खे खणी वियो आहे सोहेल ऐं ससुईअ खे असां पाण वटि साम करे रखियो आहे हा हे तव्हां छा था चओ तव्हांजो इन ससुईअ छोकिरीअ खे ऐं सोहेल खे सामनी आहे त इन जो अमल पोइ हिते छा थींदो तव्हांखे ख़बर पइजी जो वॾेरो हाशिम ख़ान असांखे छॾींदो वॾेरे खे जेको वणे त वञी करे बाक़ी असां उन्हनि खे सामनी आहे कॾहिं बि असां वॾेरे खे वापसि न कंदासीं बाबा जेको तव्हां सम्झो ग़लति सम्झो या सही सम्झो कहर सम्झो कुझु बि सम्झो बहरहाल असां इहा साम ॾिनी आहे ऐं ॾींदासीं असां सिंधियुनि जो इहो असूल आहे त सामनि ते सिर ॾियण जे लाइ बि तयारु हूंदा आहिनि बाक़ी जेको वॾेरे कयो उन सां असां पाण ई मुंहुं ॾींदासीं पर सोहेल असांजो दोस्त आहे ऐं दोस्त कॾहिं बि वेल न आहिनि विञाईंदा वॾेरो वधि में वधि इहो कंदो न थाणनि ते फ़रियादियूं कराईंदो बाबा जेल ऐं थाणा मुड़ुसु माण्हुनि जे लाइ ठाहिया आहिनि बाक़ी अदा जी चवणी वॾेरो जेकॾहिं पुलिस मथां चाढ़ींदो त असां उन सां पाण ई मुंहुं ॾींदासीं पुलिस उअं ई बि वॾेरे जो ई साथ ॾींदी आहे कॾहिं ग़रीबनि जो हुन साथ न ॾिनो आहे जो कंहिं ग़रीब पुलिस वारनि खां को सुखियो साह खयो हुजे बाबा अदा जन ॿुधाए न जेको थियो थी वियो पुट तव्हां मूंखां ज़ोर आयो मां तव्हांखे छा थो करे सघां बाबा तव्हां मूंसां सलाह त कयो आहे न जेको थी वियो गुज़री वियो हाणे कुझु बि नथो थी सघे ठीकु आहे जेको कयो सो अचो अचो हाणे तव्हां ये हर को कानून जी ॻाल्हि न कयो कुझु ॻाल्हियूं असांजी बि आहिनि जेके तव्हां मञो ऐं हा सुबेदार साहिबु तूं इन ॻाल्हि खां बि वाक़ुफ़ु आहीं त जंहिं असां सां साथ ॾिनो आहे असां उन सां हर हाल हर क़ीमत में साथ ॾिनो आहे असीं हुनखे एतिरो कुझु गजु ॾेई छॾींदा आहियूं जो हुनखे पघार वठण बि विसरी वेंदी आहे भोतार साईं पहिरियां ई मां तव्हांजे चवण ते हिकु दफ़ो रबन सां नाजाइज़ी कई आहे ऐं हुनखे कूड़े केस में चालान कयो आहे जंहिंजो पछताव मूंखे हिन वक़्त ताईं आहे मां वरी ॿीहर अहिड़ी ग़लती न कंदुसि चोर ठाकू ऐं दहशतगर्द छा दहशतगर्दनि खे मारणो गुनाह आहे जंहिंजे लाइ कानून जे किताब में ज़िक्र ई न हुजे हू कानून अॻियां कसूरवार न हुजे तव्हां पंहिंजे मक़सद जे हासिल करण लाइ हुनखे तव्हां दाड़ेल था चओ दहशतगर्द था चओ तव्हांजी उन ज़बानी चवण त पुलिस बेगुनाह माण्हू मारींदी आहे इहा अव्हां जी भुल आहे सुठो अथव त पंहिंजो रवैयो दुरुस्त कयो कन खोले ॻाल्हि ॿुधो सिधो सो ॿुधाए त इहो कमु मां न कंदुसि बाक़ी हरूभरू कूए ॿिलीअ वारा खेल न कर सूबेदार साहब पुराणा वार्ता असांजा बि आहिनि असांजो बि इहो उसूल रहियो आहे त पुराणो वास्तो बरक़रार रहे त भलो आहे असां सां माना त भोतार सां साथ जो त इन में तव्हांजी भलाई आहे मां हलां थो माशाअल्लाह सूबेदार साहब वेंदे वेंदे हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾे तूं पंहिंजा रिश्ता ऐं नाता कुल्लो असां सां टोड़ियूं थो वञे ऐं हा
सुठो हिन में अथई त हाणे जो हाणे हितां बदिली कराए वञ ऐं मां पंहिंजे ज़िद ते अचां पोइ तोखे को नुक़सानु ॾियां सुठो अभी त बदिली कराए त नेकर कर भोतार साईं एॾो बि सूबेदार जट कोन्हे हर शइ ॼाणे थो साहब भोतार जो इशारो ॼाणे थो न कहिड़े नुक़सान जे तरफ़ थो चवई साहब हल त तोखे मां छॾे अचां दिलि सां ज़रूरत न आहे कमदार हाशिम खान हींअर त मां वञा थो जेकॾहिं ॿीहर आयुसि त तोखे साण पाण सां वठी वेंदुसि माशाअल्लाह हलंदो थी शायदि त तोखे ख़बर न आहे हाशिम खान उहो बारूद जो ढेर आहे जंहिंसां टकराइण सां माण्हू रेज़ा रेज़ा थी वेंदो आहे नादरे यार जेको थियो सही न थियो हा यार इंसान सोचींदो हिकिड़ो आहे थी ॿियो वेंदो आहे नादरे यार वाकई सही थो चई यार सोहेल त सुठो माण्हू आहे सुठो दोस्त आहे इहो अहिड़ो ग़लति क़दम छो कयो सोहेल पढ़ियल लिखियल माण्हू आहे सुलझियल माण्हू आहे उहो अहिड़ी ग़लती करे त नथो सघे पर हाणे मजबूरन थी वई हुजेसि पर यार जेको थी वियो हाणे उन ते अफ़सोस ई करे सघंदी थो अलाह चङा ई कंदो पर जेको इहो वॾेरो आहे न हुननि जो जीअण ई जंजाल करे छॾींदो ॿियो त ठहियो पर जेको छोकिरी जो पीउ आहे न उहो ई वॾेरे जी धुर आहे हींअर ई ॾिस पैसनि जी लालच में अची हू पंहिंजा मिट माइट रिश्ता सभु विसारे वेठो आहे बसि यार तूं बि सही थो चई थी सघे उन सां बि का अहिड़ी मजबूरी हुजे जंहिंजे करे हू हुन एॾो वॾो क़दम खयो आहे बसि यार अलाह ई चङा ई कंदुमि उताणे वालेकुम सलाम खुदा बख्श काना छो मूंखे बीहारियो थी ॾे ख़बर छोकिरीअ जो मसलो काथे बीठो खुदा बख्श जेका तूं ऐं तुंहिंजे छोकिरनि कई आहे न जेॾी महिल कुटका हलिया न त पाणे ख़बर पइजी वेंदव तूं असांखे हरू भरू ॾोही न सम्झ असां तुंहिंजा ॾोही न आहियूं पर जे अहिड़ो मसलो निकितो न त पोइ मां पंहिंजे छोकिरनि खे सम्झाईंदुसि खुदा बख्श वॾेरे वटि ख़बर पवंदी ठीकु आहे भली वॾेरे वटि ख़बर पए दादा जी बाबा साईं वञ वञे वरियाम खे हा जिथे बि हुजे पोइ ले हुनखे वठी अचां ख़ाली करे न मोकिल हाज़ुर बाबा साईं मां हाणे वञी वठी थो अचांसि दिलि सां वालेकुम अस्सलाम वराम साहब खुशा जो खैर कंदर काॾे पंधु पियो आं बाबा यो मां तोॾे पियो चा खैर में ओ वॾेरे चयो त वरा मूंखे वठी आ भोतार घुरायो अचो त हलूं अचो अचो हलो हा अचो त हलो बाबा साईं इजो वराम खैर में घुरायो अथव हा हा ख़ैर आहे बसि ईअं तव्हांखे ख़ैर में घुरायो हा वरियम हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो इहे सुल्तू वारा आहिनि हिन मूंसां वॾी नाजाइज़ हिननि मुंहिंजे छण वारी ज़ाल खे ऐं हा हिन जे करे तोखे घुरायो त यार ॾुखे वक़्त में तव्हां ई मुंहिंजे कमु ईंदो ऐं कुझु बंदोबस्तु कयो भोतार बाबा मुंहिंजो पाउ पलां त अॻ में हुननि ॾे आहे हाणे त तव्हां रस्तो ॾिनो आहे तव्हांजे शफ़क़त जो हथु मुंहिंजे मथां हुजे बाक़ी ॾिसजो त हीउ वरियाम छा थो करे बाबा साईं इहो तव्हांजो न पर असांजे बि इज़त ऐं गैरत जो मसइलो आहे बाबा साईं कहिड़ी बि हालत में
कहिड़ी बि सूरत में